গান বাগরি দেওয়া যে মায়া হয় দে তাহলে ইউটিউব ফেসবুক টুইটার মাঝে মায়া হয় দে কে হয় দেখো জানি এগুলি খেলা হলো গিয়ে মায়া হয় দে ফেসবুক মাঝে তো গান বাগর দেওয়া যে 5 তারিখ 1 মাস 2023 কে হস দেশের কে সুমায়ে ফল গে ফেসবুকে দেশের কে সুমায়ে ফল গে ফেসবুকে হালা হইলে 16,000 গই বিউটি কামরায়ে হালা হইলে 16,000 গই বিউটি কামরায়ে বানায়
माना तार पेडी उसाइले तार यो दे खुशी तार पेडी उसारी तार यो दे खुशी खाला बोले सोला जार गोई ब्यूटी कमराए खाला बोले सोला जार गोई ब्यूटी कमराए डजर के सो माया ये फॉल गोई जे फेसबुक ए डजर के सो माया ये फॉल गोई जे फेसबुक ए खाला बोले सोला जार गोई ब्यूटी कमराए खाला बोले सोला जार गोई ब्यूटी कमराए खाला बोले सोला जार गोई ब्यूटी कमराए।